संगवारी मन, आप मन ल पता होही कि कलाकारी के क्षेत्र म जैसे लिरिक्स राइटर होथे, संगीतकार होथे, कॉमेडियन होथे, स्टैंड अप कॉमेडियन होथे, या फिर कई प्रकार के विधा के लोगन मन ये कार्य म जुटे रहिथे, मतलब कलाकारी के लाइन म जुटे रहिथे। तो वैसने हमर बीच में हे अभी संगीतकार और गीतकार, जैसे हमर बीच में हे जय विकास जी। तो जय विकास जी कहाँ से बिलोंग करथे, कहाँ के रहने वाले हैं, का का चीज़ गा चुके हैं, का का चीज़ बना चुके हैं, वीडियो एल्बम भी एमन के बहुत सारा हे सोशल मीडिया, यूट्यूब चैनल मन में। तो का का चीज़ हे, एमन के मुंह से जानना चाहबो, एमन से जानना चाहबो, आप मन से रूबरू कराबो, भेंट कराबो। तो जय विकास जी, आप मन के स्वागत हे सावधान छत्तीसगढ़ में। सब झन ला जय जोहार संगवारी हो। मोर नाम जय विकास, मैं रहने वाला फिलहाल तो चैनपुर के हूँ, और मोर तरफ से सभी संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो। अच्छा जय विकास जी, आप मन मोला ये बताओ कि जैसे संगीत के ये म रुचि रखथव आप मन, है ना? हाँ। तो ये जो सफ़र है आप मन के, कहाँ से शुरुआत करे हो और कहाँ कहाँ तक अभी तक पहुँच पाए हो? सबसे फर्स्ट तो मैं संगीत के बारे मोला कुछ पता नहीं रहिस। सबसे फर्स्ट कांटेक्ट होइस भोजराम राठिया और नेतराम राठिया, दोनों मोर गुरुदेव हे। भोजराम राठिया मोला स्टूडियो तक लेके गिस और नेतराम राठिया घर म आके मोला डेली आके प्रैक्टिस करवाए। तेकर नतीजा में आज मैं स्टूडियो में पहुँचे। जी। भोजराम और नेतराम के जरिए से। जी। अच्छा, तो जैसे आप मन ये भोजराम और नेतराम, ये मन कहाँ के हरे? ये मन संगीतकार हैं, गीतकार हैं, का करथे मन? भोजराम राठिया पंडरमुड़ा के है, जो ऑडियो वीडियो सिंगर, ऑडियो भी बनाही, वीडियो सब ए टू जेड बनाथे। नेतराम राठिया बोतली वाला, वो भी गाना वीडियो सब बनाथे अभी। जी। अच्छा, एमन गाना वीडियो ये सब चीज़ बनाथे, तो आपो मन बनाथव? हाँ, महू बनाथों। मैं फिर पहले ही बोलत हूँ कि भोजराम ले एक बार बोले कि गुरुदेव मोर बर गाना लिख दव। सबसे फर्स्ट गाना लिखिस मोर बर भोजराम हा, बिहा नाचे ला आबे गोरी। ऐसे का? तो वो गाना ला आप मन गाए हो? हाँ, मैं गाए हूँ। अच्छा, थोड़ा सा सुना सकथव का? हाँ, सुना सकत हूँ। हाँ, सुनाओ। बिहा नाचे ला आबे टूरी, मैं तोला नचाहूँ रे। बिहा नाचे ला आबे टूरी, मैं तोला नचाहूँ रे। मोरे गाँव के विकास डीजे मा तोला नचाहूँ रे। मोरे गाँव के यादव डीजे मा तोला नचाहूँ रे। अच्छा, विकास डीजे, आपे मन के डीजे का? फिलहाल तो डीजे मोर नहीं होए, हमर गाँव में यादव डीजे है, ओकर नाम विकास है, अउ मोर नाम विकास है। अच्छा, मैं कहत रहे हूँ कि आपे मन के नाम विकास है, तो आपे मन, है ना, आपे मन के होही, तो आपे मन के नाम से गाना गाए हो, ऐसे करके। और का का चीज़ डले है, मतलब अभी तक आप मन का का चीज़ लेके आए हो? ओकर बाद सेकंड गाना आए रहिस मोर कर्मा गाना। जी। कर्मा गाना बनाए, फिर ओकर बाद सोचे कि भाई ऑडियो में तो काम नहीं चले, फिर वीडियो बनाना स्टार्ट करें। जी। फिर फर्स्ट वीडियो आइस भोजराम पंडरमुड़ा वाला सैड सॉन्ग, वो गाना में वीडियो बनाए। फिर अभी चलाथे, फिर बनाबो। जी। अच्छा, एक चीज़ आप मन मोला बता, जैसे कि आप मन ये लाइन में काम करथो, ये लाइन में आप मन के रुचि है, आप मन का कुछ इनकम एमा से ले लेथव, का कुछ इनकम मिल जाथे आप मन ला? अभी तो इनकम नहीं आथे। जी। कब? मतलब यही है कि मैं आप मन ला और कई सारे वीडियो में बता चुके हूँ कि इनकम मतलब यूट्यूब की जो स्रोत है, अगर व्यूअर है तो इनकम है, सब्सक्राइबर है तो इनकम है, देखइया है तो इनकम है। अगर ये सब नहीं है तो मतलब आदमी कतको मेहनत कर ले, ओकर लिए कुछ भी नहीं है। तो कई सारा मुद्दा है, मैं और कुछ पूछना चाहता हूँ। अच्छा विकास जी, आप मन मोला ये बता, आप मन जो ये लाइन में रुचि रखत हव, काम करत हव, आप मन ये बताओ मोला कि आप मन के घर परिवार, रिश्तेदार, ये सब चीज़ जो रिलेशन होथे, ये मन आप मन ला कहाँ तक सपोर्ट करथे? अपन घर परिवार तो फुल सपोर्ट करत हे कि मैं बोल के जात हूँ कि वीडियो बनाए जात हूँ, ये सब बनाए जात हूँ, तब बोलथे मोर मम्मी पापा सब बोलत हे, "जा बेटा बढ़िया, नाम तो रोशन कर", ये सब बोलत हे घर के मन। ऐसे का? और बाकी जो बाहर के हैं तेमन? बाकी ले तो कुछ बोल नहीं सकाय, काबर अभी कुछ सामने कुछ दूसर बोलथे और पीठ पीछे कुछ दूसर बोलथे। पीठ पीछे कुछ दूसर बोलथे, ओखर मतलब क्या है? मतलब अभी जात रहा त बोलही कि मस्त वीडियो बनाए हस भाई, लेकिन वहाँ से गुजर के गेन, फिर का वीडियो बनाथे हा, कोई मतलब नहीं होए, कोई लड़की साथ बनाथे, ऐसे बनाथे, वो सब क्वेश्चन उठे। मतलब ये जो भाई के कहना है, तेन ला मैं समझा देवत हूँ कि हमन ककरो साथ वीडियो बनाथन, चाहे वो लड़की हो या फिर लड़का हो या फिर अन्यत्र, काबर कि हमन कलाकार हन, हमर कोनो कास्ट नहीं है, हम कलाकार हन, हमर कोनो कास्ट नहीं है, या आप मन जान लो, समझ लो, काबर कि कलाकार के कोई जाति नहीं है, है ना, ना कोनो मजहब नहीं है, वो कलाकार है और सब कलाकार एक साथ रहिथें, उठथें, बैठथें, खाना पीना खाथें, या फिर जो भी शूटिंग के दौर में या फिर कहा जाए गीत संगीत के दौर में जे जगह भी मुलाकात होथे, वो जगह में न एक हिंदू मुस्लिम देखा जाए, न सिख ईसाई देखा जाए। न जात पात देखा जाए, जैसे ये राठिया है, मैं पटेल हूँ, तो ऐसे कुछ भी नहीं। वहाँ पे का है, हमन एक कलाकार हन और हमन कौन कौन से चीज़ डिपार्टमेंट में रहिथन, ये इम्पोर्टेंट है। वहाँ पे ये जात मजहब ला लेके हमन नहीं बैठन, काबर कि हमन कलाकार हरन। तो आप मन ला समझ में आ गिस होही कि मैं कहना का चाहत हूँ। और जैसे कि एक चीज़ अउ है, जैसे भाई ह कहत हे कि गांव समाज में ये सब चीज़ बोला जाथे कि कोनो लड़की साथ काम करत हे तो हाँ, एकर आचरण ठीक नहीं है, एकर घर वाला, परिवार वाला, ये सब चीज़, मतलब ट्रोल किए जाथे, है ना, आदमी ला ट्रोल किए जाथे, ओला चिढ़ाया जाथे, ओला मतलब गिराया जाथे, ओकर समर्थन नहीं किया जाए, ओला जतको ज़्यादा हो सके गिराए के कोशिश किया जाथे। तो वही सब चीज़ मतलब भाई के साथ होवत हे, ऐसे मोला लगथे। भाई बता नहीं पावत हे खोल के, वो चीज़ ला मैं आप मन ला बतावत हूँ, लेकिन भाई के कहे के मतलब वही छे। ऐसे का मैं जो बोले सही है का? हाँ, सही बात है, बोलत हे हम। काबर गुजर के जात हन सामने तो बोलथे कि मस्त वीडियो है भाई तोर, मस्त ऐसे बनात गाँव के तरक्की, लेकिन वहाँ से गुजर के निकलत हन, ओकर बाद पीठ पीछे वार करत हे कि वीडियो कैसे बनात हे, ऐसे बनात हे, ये सब ऑब्जेक्शन उठात हे, क्वेश्चन उठात हे। जी, जी। और ये सिर्फ एक जने जय विकास ही नहीं सर, ये श्याम पटेल घलुक हे या फिर कई ऐसे कलाकार हैं जेमन के साथ ये सब चीज़ होथे और यही मन धोखाधड़ी के शिकार होथे। कई ऐसे लोगन सन जेन मन धोखेबाज होथे, तेमन में शिकार हो जाथे। काबर कि एमन ला का है, वो जगह में काम करना है और वो जगह में जाए बर एमन जैसे अपन के टैलेंट एकदम से तैयारी नहीं करके जा रहे हैं, हमरे जैसे नौसिखिया रहिथे, है ना, तो ओमन तैयारी करके नहीं जा रहे हैं, तो ऐसे आदमी ला धर लेथे हैं जेन हा मतलब ओमन ला काम में रख सके, दे सके और ओकर लिए पैसा ले सके। तो वैसने वैसने आदमी मन ला पकड़ के जाथे वो जगह में और ओमन काम देथे। तो ऐसने लोगन मन से आप मन ला बच के रहना है, ये मैं पहले भी बोलत आवत हूँ और अब भी बोलत हूँ और हमेशा बोलत रहा और हमेशा बोलहूँ और हमेशा मैं आप मन ला सजग करते रहा ये सब चीज़ के बारे में। तो अच्छा जय भाई, आप मन और कुछ बोलना चाहिए दर्शक मन ला? बस दर्शक मन ला तो कुछ बोलना नहीं चाहूँ, लेकिन गांव देहात में छोटे मोटे कलाकार अभी तो शुरू करे हों, लेकिन ये सब मया दुलार बना के रखिया। मतलब भाई के कहना है कि जेन भी वीडियो आथे ओला अगर आप मन सपोर्ट करथव, प्यार मोहब्बत देथव, आप मन व्यूअर के तौर म आथा देखथा, आप मन, है ना, दर्शक के तौर म आथा देखथा, तो ये भाई ला बोलथे कि आप मन ला सपोर्ट मिल जाथिस। तो बस आज के लिए अतका ही, और हमन एक खूबसूरत नज़ारा म, लोकेशन म पहुँचे हन और बारिश भी स्टार्ट हो गए है, मतलब बहुत ही अच्छा टाइमिंग है हमन मन के कि बारिश भी स्टार्ट हो गए है, साथ में बाइट भी चलत रहिस हे और बहुत अच्छा लोकेशन आप मन देख सकते हो। एक नदी है, बहुत लंबा नदी है और आगे चल के एक अच्छा गुफा है, जे ह मस्त पिकनिक स्पॉट है। अगर आप मन चाहत हो कि आप मन भी ये जगह में शूटिंग कर सको या फिर कोई एल्बम बना सको, एल्बम गीत बना सको, वीडियो बना सको, तो आप मन भी मोर से संपर्क कर सकत हो। डिस्क्रिप्शन में आप मन ला लिंक मिल जाही, आप मन वहाँ से देख सकत हो, उठा सकत हो नंबर ला, कॉल कर सकत हो और आप मन सवाल जवाब कर सकत हो। मैं आप मन ला लोकेशन के बारे में बता दूँ कि ये कौन सी जगह हरे और कहाँ हरे। तो मैं आप मन ला बता दूँ, ये मदनपुर और कोलगा के बीच वाले जो नदी है, ये वो नदी हरे और हमन वो जगह में जो बाइट है, वो बाइट के काम करत हन, बाइट बनावत हन। तो संगवारी हो, बने रहो, देखत रहो सावधान छत्तीसगढ़। और वीडियो पसंद आइस होही तो लाइक कर दिहा, चैनल में नया होइहा तो सब्सक्राइब कर दिहा। और हाँ, आप मन के भाई ला अगर आप मन सपोर्ट करना चाहत हो तो एक शेयर जरूर कर दिहा। जय जोहार।